भाई, ये एक नई पोएम है, नीम का पेड़, माटी का चूल्हा और भाई भाई का पड़ोसी हो गया। तो भाई, पोएम शुरू करूँ, कोई गलती हो तो माफ़ करियो। भाई भाई का पड़ोसी हो गया, बंटवारे की तैयारी होण लाग गी। आजकल की दुनिया कुछ अलग तरीके ते न्यारी होण लाग गी, कुछ अलग तरीके ते न्यारी होण लाग गी। बोल्या रे रंग बदलै हैं लोग, रुपया देख के यारी होण लाग गी। अर आजकल लेंटर गेरै हैं लोग, पर छात की ऊंचाई भी थोड़ी होण लाग गी। अर पढ़े लिखे हैं लोग खूब, कि भाई पढ़े लिखे हैं लोग खूब, पर उनकी सोच भी छोटी होण लाग गी। सरकारी हो गए बेशक, पर संस्कारां की कमी होण लाग गी। अर एक दूसरा भाई के दुख की घड़ी में स्हारा लाण की सोच भी ओछी होण लाग गी। अर मान लिया तकनीक आ गई, बोल्या रे मान लिया तकनीक आ गई, पहला माटी में बाळक खेल्या करते, ये फोनां में बाळक खेलण लाग गे, पर उनके चश्मे चढ़ण लाग गे अर उनकी उम्र भी ओछी होण लाग गी। अर आजकल आळां में जवानी ना दिखती भाई, आजकल आळां में जवानी नहीं दिखती भाई, बीमारी आण लाग गी। अर भाई भाई का पड़ोसी हो गया, बंटवारे की तैयारी होण लाग गी। अर आजकल की दुनिया एक अलग तरीके ते न्यारी होण लाग गी, अलग तरीके ते न्यारी होण लाग गी। बोल्या रे घर के बीच में दीवार खींचण लाग गी, अर आंगण के बीच में पड़दादा का नीम का पेड़, जिसके नीचे सारा कुणबा बैठ्या करता, सुख दुख की बतलाया करता, वो भाई बीच में आण लाग गया, वो ही बीच में आण लाग गया। अर भाई न्यारे पहला भी होया करते, अर पढ़े लिखे भी कम थे, पर भाई पड़ोसी नहीं होया कदे, पर भाई पड़ोसी नहीं होया कदे। अर उस टेम में भाई प्रकृति, धर्म, कर्म, नेकी अर भाईचारा रहण के संस्कार होया करते। अर भाईचारा तै रह के लोग स्वर्ग जिसी जिंदगी धरती पे जिया करते। अर सारे भाई इकट्ठे मिलजुल के काम करते। अर दादा की विरासत अर मान सम्मान नै और बढ़ा दिया करते। अर बेशक तै रुपया अर तकनीक कोनी थी। बोल्या भाई, उस टेम में बेशक तै रुपया अर तकनीक कोन्या थी, पर उस टेम में लोग मेहनती होया करते, कदे बुजुर्गां की विरासत और ईमान कदे बेच्या कोन्या। अर दारू नशा पता उननै कदे भाई देख्या कोन्या। अर उस टेम में आंगण में गाड्डी कोन्या थी, बैलगाड्डी अर करेटा गाड्डी होया करती। अर बेशक तै लोग पढ़े लिखे सरकारी नौकरी पर ना थे, पर संस्कारां की बात उन धोरै भाई ठाडी होया करती। अर भाई उस टेम में नशा पता भी ना था, आंगण के में भैंस, गां अर बाछी होया करती, अर बथुआ, पालक, प्याज, दूध, दही, राबड़ी अर लासी होया करती। अर भाई सबका मन साफ होया करता। अर आंगण का नीम का पेड़ अर माटी का वो चूल्हा, जित सारा कुणबा कट्ठा बैठ के बतलाया करता, वो खास होया करता, वो खास होया करता। अर न्यारे बेशक तै हो जाते भाई, पर भाई भाई की बाजू होया करता। अर बाहर बेरा नहीं पाट्या करता भाई, क्योंकि हर घर का दरवाजा गेट एक होया करता, एक होया करता। अर ये मार्बल पड़ गया, कोठी बन गई, पहला आळे घरां के सी पर बात कोन्या। अर आंगण उनका उस टेम में कच्चा होया करता, बारिश में उस आंगण में तै भी सोंधी मिट्टी की महक आया करती। अर आंगण में नीम का वो खास पेड़ होया करता। अर ये बेड होगी, एसी होगी, फिर भी नींद कोन्या, पर कच्चे आंगण में नीम के पेड़ नीचे बड़ी मीठी नींद आया करती, बड़ी मीठी नींद आया करती भाई। अर घर बेशक कच्चे होया करते, पर नीत के अर जबान के लोग बड़े सच्चे होया करते, बड़े सच्चे होया करते। अर भाई नीम के पेड़ नीचे बड़ी मीठी नींद आया करती। अर भाई हमनै वा नीम की गुणवत्ता आळी चा हर बीमारियां तै बचाया करती। अर म्हारे बुजुर्ग तै भाई न्यूए चाहवैं, भाई भाई मिलजुल के रहवैं, भाईचारा तै अपणा जीवन बिताओ। अर जग में नेक काम करके अपणे बुजुर्गां का नाम बढ़ाओ। अर बुराई नशा पता तै अपणे आप नै बचाइयो। अर प्रकृति अर माटी तै मत बिछड़ो भाई, मेहनत करो, राह जाइयो, राह आइयो। अर अन्न जल का दान करो, अर प्रकृति का सम्मान करो, अर जग में नेक काम करके अपणे जीवन नै स्वर्ग समान करो, अपणे जीवन नै स्वर्ग समान करो। राम राम भाई।